के सलाह कोई कि भोलेनाथ के ध्यान कैसे तुरल जाओ। तब ब्रह्मा जी कहनी कि ऐसा कठिन काम कामदेव ही कर सकता रे। अब देखी सब देवता लोग मिलके कामदेव के लगे जाता आ कामदेव से सब बात बतावता कि रउआ भगवान भोलेनाथ के तपस्या तूरी ना तो अनर्थ हो जाई। काहे से कि पार्वती भगवान भोलेनाथ के पावे खातिर जंगल में जाके तपस्या कर रहल बड़ी। अब देखी भक्त लोग कामदेव भी ई खतरनाक काम करे खातिर तैयार नहीं होत। कामदेव भी कहत रे ऐसा खतरनाक काम हमरा से ना होई। तब ब्रह्मा जी समझौनी ह कामदेव ई काम तोहरे करे के पड़ी, ना तो इस सृष्टि के कल्याण ना होई। अब देखी ब्रह्मा जी से आदेश पौला के बाद कामदेव भगवान भोलेनाथ के तपस्या तुरे खातिर सुंदर सुंदर अप्सरा लोग के भेजतानी, नर्तकी के भेजतानी आ कहतानी कि हे अप्सरा इतना सुंदर सोच संवर के जाके ओइजा नाचे के बा, गावे के बा कि भगवान भोलेनाथ के ध्यान टूट जाओ। अब देखी अप्सरा लोग सोच संवर के भगवान भोलेनाथ के लगे गइल बा जहां भगवान समाधि लगौले बनी। अप्सरा लोग आपन आपन रूप कला, आपन आपन सुंदरता आ आपन आपन मोहनी मंत्र से भगवान भोलेनाथ के जगावे के कोशिश करता, लेकिन भगवान भोलेनाथ टॉस से मौस नहीं होत। सारा अप्सरा लोग के बुद्धि फेल हो गइल बा। अप्सरा लोग कहता कि अरे बाप रे बाप ये देव हवे कि पत्थर हवे। भक्त लोग अप्सरा लोग निराश होके कामदेव के भीरी पहुंचल ह। कहता लोग कि हे कामदेव जी, दुनिया में बहुत प्राणी देखनी लेकिन ऐसा अद्भुत जीव कहीं ना मिलल। हमनी के इतना नचनी हसन, गौनी हसन, लेकिन ओ बुढ़ऊ के मन ना डोलल ह। तो देखिए एगो कैसन गीत के भाव लागल।